जिसने बोली झूठ, उसके लागेंगे जूत। हैं? थारे ना लागें, चिंता ना करो। चलो, पहले शुरुआत बड़े बुजुर्गां तै कर ल्यां, ना तो यू बहरा जज कल ही मान जागा। इसकी कान की लीड पड़े पाछे ऊँ भी इसने उल्टा सुल्टा सुणदा रहे। या है इस गाम की पढ़ी लिखी बहू, इस कोर्ट की वकील। पर बेचारी का एक दुख सै, इसका आदमी एक पड़ोसन गेल्या भाज गया। अर यू है भाई म्हारे गाम का पढ़या लिख्या छोरा, इस कोर्ट का वकील। इसने बाहर तो बहुत सारे केस सोल्व करवाए, पर बेचारे ने अपने घर कानी कोन्या ध्यान दिया। इसकी बहू एक पड़ोसी गेल्या भाजगी। थमने भी कानून तै मिलवा द्यां, थमने कानून हमेशा आंधा देख्या होगा, पर म्हारे गाम के कोर्ट में कानून बहुत सुथरा है। तो आ जाओ देखां इब किसे किसे केस आवें इस कोर्ट में अर क्यूकर क्यूकर सुलझाए जावें हैं। रे, जब भी जज कोर्ट में आया करे, सब खड़े हो जाया करे। खड़े हो जाओ। तमने बेरा कोन्या, आज एक बात बताऊं हूं, जब भी जज कोर्ट में आवे जावे, सब खड़े हो जाया करे। अर जब जज बैठ जा, उसके पाछे सब बैठा करें। बैठ जाओ। अरे बैठ जाओ। ताऊ जज, तू किमे पागल पुगल तो नहीं हो रहा है? आपे कह के नै अक जज साहब बैठे जब बैठना है, अर खुद खड़्या रहा है, म्हारे ती बैठने की कहन लाग रहा है। हाँ, हाँ, ठीक सै, ठीक सै। अरे तू भी बैठ जा नै, अक चोथ करके बैठेगा? ताऊ जज, मन्ने एक बात पूछणी है। टीवी में मन्ने देखा है, जज ने मिलोड़ मिलोड़ कहा करें। यो मिलोड़ का मतलब के है? अरे यो के बूझ लिया? अरे तने बेरा सै के? मन्ने के बेरा, जज तू सै अक मैं, तन्ने कोनी बेरा? बेरा क्यों कोनी? देख भाई, मिलोड के कर दे दो टुकड़े, एक तै मी अर दूसरा लोड। मी का मतलब तै मैं, अर लोड का मतलब गाड़ी में सामान नहीं धरया करा, पाछे बूझ्या नहीं करा अक लोड कितना हो गया गाड़ी में। मतलब भार, सारी कोर्ट का भार, जिसके ऊपर हो कोर्ट का लोड, उसने कह दिया रे मिलोड। बैठ जा इब। अरे वा कानून नहीं आई? आ रही हूँ ताऊ। उड़े के करे सै? आगे नै आ जा। तेरे भरोसे तो देश चाल रहा है, तेरे बिन म्हारे धोरे के सै। जल्दी आ, आड़े खड़ी हो जा। एक साइड में बोझ होया करे, ले धर ले। तेरा लठ ठीक सै, घणा बोझ तो नहीं है? ताऊ जज, लठवार की तो देखी जा, आदमी ठाडा आयो, देखियो कदे सिर में मार दे। ताऊ, थारे जै ये ताखड़ी मूसळां के छच्छर पूरे हो लिए हों, तो इस केस ने शुरू करां। देखिए, तेरी बहू तो बाज री है, औरां की मत ना बजवा दिए। अरे, मन्ने नू सुणी है तेरी बहू भाजगी किसे गेल्या? रे ताऊ जज, तो सारे गाम ने बेरा, सुरते काणे गेल भाजी है। सुरते काणे गेल्या? रे वकील, तेरी बहू तो कती डूबगी। ताऊ जज, आज केस इसका कोन्या, आज केस कुछ और सै। देखियो रे, मेरे में कुण बोली, जिसका खुद आदमी तीन बालकां गेल भाज रहा है। ओए, अपनी चोंच बंद करो। अर दोनों वकील अपना केस बताओ। ताऊ जज, केस है चोरी का। गाम में चोरी हुई है अर वा चोरी करी सै राकेश ने। खड़्या हो रे राकेश। गाम में छोरी होई है? हाँ? या तो बहुत बढ़िया बात है। छोरी, छोरा, आज के टाइम में सब बराबर हैं। यो के कोई केस थोड़ी सै, मैं ना मानता इस केस ने। कोई दूसरा केस हो तो बताओ। मान गया जाओ रे। अरे बरात में आ रहे हो। इसके कान की लीड निकल गई, कोई आके पहना दो, वरना इसे सब उल्टा सुल्टा सुनाई देगा। अरे ओ बुआ, जब पहरा ले इसने ना, इसकी तो लीड लिकड़ी है और रुक्के मार मार म्हारी लीद लिकड़ आवैगी। रुक, मैं पहराऊं। देख, छोरी होण पे सारे कितने राजी हो रहे सैं। सब न्यूए करें तो सारे देश की भलाई हो जा। ओ ताऊ जज, ले, पहर ले। अरे, या कद पड़गी? ताऊ, चोरी हुई है, चोरी। इब ताई तो तू छोरी कह था। ओ बहरे पत्थर, तेरे काना की मशीन लिकड़ रही थी। ओहो, अच्छा, चोरी हुई है, छोरी ना हुई। हाँ, या बात बता के ताऊ तन्नै म्हारे ऊपर बहुत बड्डा उपकार कर दिया। अरे, कान की लीड लिकड़ गई थी। बताओ, के केस है? ताऊ जज, वकील साहब कह रहे हैं अक राकेश ने चोरी करी रामेहर की दुकान का ताला तोड़ के, पर या बात झूठ सै। कती झूठ, कती झूठ जज साहब, कती सफेद झूठ बोलण लाग रही है, कती कोरा झूठ। यो आदमी, इसकी शक्ल ने देखो जनाब, अपनी आंख्यां तै नहीं, कानून की आंख्यां तै देखो ताऊ जज। यो तो शक्ल तै चोर दिखे है। अर मन्नै तो न्यू लागै है कि मैं अपना टेम खराब करण लाग रहा हूं। अर यो चोर सै, तो फिर आड़ै क्या नाम की जरा चाल रही? दो सजा। तन्नै देख्या था चोरी करता? ताऊ जज, के चुटकुले सुणाण लाग रही है वकील साहिबा? मतलब मन्नै नहीं देख्या तो इसने चोरी करी ए नहीं। जज साहब, देख्या तो इसका आदमी भी कोन्या किसे लुगाई गेल्यां, फिर भी भाज गया ने। चुप हो जाओ, क्यों दातरे पाड़न लाग रहे हो? इसमें मेरा आदमी कितना आ गया बीच में? देखी तो इसकी लुगाई भी कोन्या किसे आदमी गेल्या, फिर भी भाज गई ने। साहब, के हो रहा है यो? आड़ै को मखौलियां महफिल है, कोर्ट है या? इब आप बताओ, इब इसमें मेरी लुगाई कित तै आगी? अरे बेटे, आण में के बुराई है? तेरा घर बस जाएगा, पर आगली आती तो कोन्या। ये तो एक ही बात है ताऊ, अगर उसके आने से इसका घर बस जाएगा तो उसका उजड़ जाएगा जिसके साथ भाग के गई है। ताऊ जज, एक मिनट, जै यो केस म्हारे ऊपर चालणा है तो फिर इस चोर नै इनके घरां खंदा दूं, हैं? जा भी जा, तू अपने घर नै जा। ना, तू न्यू क्यूकर कह सकै है कि यो चोर है? ताऊ जज, जिस दिन चोरी होई, उस दिन राकेश गाम में भी ना था, अपने मामा के जा रहा था। राकेश नै कटघरे में बुलाओ। राकेश हाजिर हो। अरे आराम ते, किमे फेंक मत ना दिए। अरे, तन्नै चोरी करी है? ना ताऊ। ताऊ नहीं, जज ताऊ बोल। ना जज ताऊ, मन्नै चोरी कोन्या करी। अरे ओ, किमे तो शरमा ले, क्यों झूठ बोलण लाग रहा है? यो सच बोल रहा है ताऊ। मैं फद्दू बैठ्या सूं, जज सूं, मन्नै भी बूझ लेण दो किमे। हाँ, ऐसे ही खींच के ला जज ताऊ। मग्गा मारूंगा मेरी सासू के, चुपचाप बैठ जाओ। ए छोरी, जो राकेश कहन लाग रहा है, सारी चीज लिखण लाग रही है ना तू? ताऊ जज, मैं पेन लाना भूल गई। फिर आड़ै धार लेण आई सै तू? पेन लेणा भूल गई। ले, मेरा ले ले। अरे हाँ, एक बात सुन, जात्या नै मेरा उल्टा दे दी। अरे वकील, तन्नै क्यों लाग्गै है इसनै चोरी करी है? ताऊ, देख्या है यो चोरी करता राममेहर नै। ताऊ, राममेहर की राकेश की पुराणी लड़ाई चाल रही सै, वो इसनै फंसाणा चाहवै सै। राममेहर नै बुलाओ। राममेहर हाजिर हो। ओ ऐसा ट्रैक्टर, थोड़ा आराम तै बोल्या कर, काना में तै लिकड़न लाग रहा। भीतर आ जा रे तू कटघरे में, अर तू आड़ै खड़ा हो जा। कसम खवाओ रे इसनै। ले मूसल पकड़। मैं जो किमे कहूंगा, सच कहूंगा, सच तै न्यारा कुछ नहीं कहूंगा। हाँ, तो भाई राममेहर। हाँ जी। तन्नै यो चोरी करता देख्या? हाँ, देख्या जी। ताऊ जज, इस छोरी धोरै या बात नोट करवा। राममेहर नै यो चोरी करता देख्या। तो भाई राममेहर। हाँ जी। के चोरी करे था यो? रपिये जी। ताऊ, लिखवा दे या बात। लिख ले छोरी। रपिये चुराए हैं, रपिये। मैं भी कुछ पूछणा चाहूँ राममेहर पै। मेरा पूरा हो लिया? हाँ? मैं पूछण लाग रह्या जब। तू तो वो ही पूछेगा जो सिखा के ल्या रह्या है। ताऊ जज, झूठे इल्जाम लाण लाग रही है मेरे ऊपर या। साच्ची हमेशा कड़वी लाग्या करै। बेकूफ मान रही तू मन्नै। कोई शक सै के? ताऊ जज, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। ताऊ, देख ले, भरे कोर्ट में धमकी देण लाग रह्या है अर आप चुपचाप सुणन लाग रहे हो। तम एक काम करो नै, नेता बण जाओ, कसूती लड़ाई करो हो। सारे दिन टीवी में बैठे रहियो अर लड़ते रहियो, दुनिया का भी मनोरंजन हो जाएगा। ताऊ, ताऊ, यो मेरे ऊपर झूठे इल्जाम लाण लाग रहा है अर आप कुछ नहीं कहते। झूठे इल्जाम मत लगाओ वकील। ताऊ जज, अगर गलत नै गलत कहणा गलत है और आप अगर गलत नै गलत नहीं मानते तो तू भी गलत है। यो मग्गा मारूंगा पका के, फिर सब गलत हो जाएगा। इस बकवासबाजी को छोड़ के जज ताऊ फैसला कर दो। मेरे हाथ दुखन लाग गए इस ताखड़ी को पकड़ के। ठीक सै, ठीक सै। हाँ वकील बेटी, कुछ पूछणा सै? हाँ, पूछणा है ताऊ। तै पूछ ले नै, क्यूँ टाइम खराब करण लाग रही है? शुभ मुहूर्त कढवाऊं। तू न्यू बता राममेहर। हाँ जी। तन्नै यो तेरी दुकान के भीतर देख्या था? ना। फिर तन्नै के देख्या? रात नै जी, मेरी दुकान आगै देख्या था खड़्या। तो चोरी इसनै करी है, तन्नै न्यू क्यूकर लाग्या? रात नै यो खड़्या था, सुबेरै चोरी होगी, इस्से पै शक सै। तो शक के ऊपर तो इसनै चोरी नहीं कह सकते, किसे और नै देख्या हो तो बता। तू रात नै इसकी दुकान पे के करै था भाई? ताऊ, झूठ बोलण लाग रह्या यो। इसकी अर मेरी लड़ाई होगी थी कई दिन पहले, ज्यां तै मन्नै बेबात फंसाण लाग रह्या यो। भाई, राममेहर की गवाही मानी कोन्या जा। जब यो किसे नै देख्या ही नहीं, गवाह नहीं, सबूत नहीं, जब ताईं यो मुकदमा रोक्या जा है। अगली तारीख दे दूंगा, गाम में तै और गवाह लियाइयो।